जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथंव आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। अभी शाम के बेरा हो गे अउ मैं आहूँ छत में बच्चू के कपड़ा ला निकाले बर। मोर भी कपड़ा मन सूखे हे, सब एती ओती फैले हे पूरा छत ह। अभी मैं ब्लॉग शुरुआत करत हूँ आज ना। ये मन ह, पद्मनी मन ह घूमे ल गे हे तुरतुरिया माता, मातागढ़ तुरतुरिया माता के दर्शन करे बर। आप मन आगे ब्लॉग में देख लूहू, मतलब वीडियो सुबह कन के थोड़ा सा बनाए हूँ, क्लिप ला आगे लगा दूँ, ऐड कर दूँ, है ना। और ममता ल देखत हों, दिखत नहीं। मौसम देखो संगवारी हो, एकदम ठंडा लागत, पता है, एकरे सेती मैं स्वेटर पहन के आऊँ। बिना स्वेटर के आत रहे हों मैं इसने, बिना स्वेटर पहने, तो मोला एकदम ठंडी लगिस, तो मैं स्वेटर और कैप लगा के आऊँ, है ना। बंदर मन के आतंक इतना ज़्यादा बढ़ गे, इतना ज़्यादा बढ़ गे। वो दीवार जो टूटे हे ना, आप मन ला दिखत सामने, ओला बंदर मन गिरा हे। यहाँ पास के जो दीवार रहिस हे, ओला बंदर मन गिरा हे। बंदर मन के आतंक बहुत बढ़ गे संगवारी हो। देखो ला, इतना जोर से कूदिस हे कि वो जगह के भसक गे। तो चलो, अब मैं ह कपड़ा मन ला फटाफट ये सब ला फोल्ड करथों, फोल्ड करके लेगहूँ, कामा धर के लेगहूँ, अतना सारा गिरथे नीचे। तो वीडियो में आप मन बने रहो, ब्लॉग ला एंजॉय करो, आगे मिलथन आप मन ला। ठीक है, कहाँ जात हस रे? नहीं लेगे तोला तो, हाँ, जूता उता पहन के एकदम तैयार हो गया नहीं। हाँ, विभू भाई भी तैयार हो गए हे, दोनों भाई तैयार हो गए। हाथ ओकरे ऊपर चढ़ा दे ओला। विभू, ए विभू, चश्मा लगा ले बच्चू, चश्मा, है ना? चला। अब बने दिखी चश्मा उश्मा लगा हे त सही में एकदम घूमे जात हे तैसे। ये दे संगवारी हो, एमन कहाँ जावत हे, कहाँ जात हो वैसे? पता नहीं क्या दे रे, तोला नहीं लेगे, खुश हो गए थे। सूर्यान तोला नहीं लेगे। चुंदी में तो आँखी आँखी मामा गो। चुप। वहाद, वहाद, वहाद। नहीं, आँखी मामा। जाओ, ओ दिन असन हो जी, नहीं हे, का बोलथे? एनिवर्सरी के दिन असन। जाए बर अंते निकले रहोगे, अंते होते इसने, है ना? लौटे वाला। हाँ। हाँ। मैं भैया ने कुछ ससुर दादा भी पहले वो खाता हूँ। नहीं बैठ सकबे त? मोला कंझट लागथे बाइक में बैठे बैठे अकेले। जबकि मोला एकदम अच्छा लागथे बाइक में बैठे बैठे, सही में। बाय बाय। बाय, खुश हो गए विभू। टाटा, टाटा कर बेटा। टाटा। टाटा, टाटा, टाटा। धूप मस्त निकले हवे। अब एला देखो। टाटा। बिना बैग के जात हस? आई। 6 बजे संगवारी। सुते हे? सुते हवे। चाय पिएंगे, हम तो चाय पिएंगे। कुछ बोलना चाहत हस? आए बोलूं। इसी की। अब ममता रोज स्कूल जाथे। ए, ना ममता? गुड, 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 एकदम बढ़िया। ऐसे क्या होता, दिन ले जाता तो काय करबे वो पढ़ के इसे? ओकर ले लीज के जाता है। वो 1 तारीख ले जाता हूँ, 2 दिन हो। हाँ? हाँ, 2 दिन कहाँ जी, हम नहीं करता। हाँ, तुम्हारे घर के काम चालू है तब से। चल, चल, धारथन संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। मैं का भी बनाऊँ, कहीं बनाऊँ के लागत है जी, का बनाऊँ? काय बनाबे? पनीर, पनीर मैं नहीं खाना। मोला भूख लागथे अतका बेर हर दिन, सही में, मतलब कुछ खाए के मन करथे, का खाऊं? तो पनीर बना नो। हाँ? पनीर। कहाँ पनीर जा? कुछ नाश्ता पानी के व्यवस्था करो। चाय संग खाए। तुमन ला? हाँ। अच्छा, चीनी रखे। मैं बनात हूँ संगवारी हो मोर बर। का बनात हूँ? Bread omelette. चाय, ब्रेड आमलेट। मोला ना एकदम भूख लागत हे। असली काम तो नहीं करूँ ना। धर तो दे। मैं पानी पी। पानी पिया। ये पाला धर। मांगता रहा। भाई पानी पिया। पानी पिया लागे वो, पानी पिया। जल्दी गरम हो रहे तावा। अभी ठंडा थोड़ा ज्यादा है ना, ठंड बढ़ गई नहीं? हाँ। और कैसे सोचता तू? पानी स्वेटर नहीं पहनी, यहू स्वेटर नहीं पहने, दोनों दोनों। तुम्हारा ठंडा नहीं लगा? हम तो उघरा सुतथन। उघरा? मैं पहनता। खुला है वो, बनात होता। कपड़ा रहे तो सुतथन। गर्मी लगथे? दादा, सूर्यांश तक को स्वेटर नहीं पहने। मतलब, वो लइका वाला लगथे, ठंडा नहीं लगे, है नहीं? अरे। मेरा ना, जैसे कर रही। जतवा में सेकते। ते जाबे। ले घर चल देबो। तीन ठो। छोट छोट। तो चलो, संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, पूरा बनाए के बाद मिलता हूँ। वीडियो एंजॉय करो। संगवारी हो, अभी ना 7 बज गए। और आप मन के का हो गए बच्चों? रो मत। क्या हुआ? ये देखो दादा रे, ओकर रोवाई। ई दादा। ओ भाई। ये लोता है। हाँ, ले आ, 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 आ। सब मोजा ल पहिन। लड़की गंदू। बाजार से बिकट अकन सब्जी आहे। अब ये का हरे? नवल गोल का है? छोटे छोटे वाला नवल गोल। नवल गोल बंधी राम राम समधी कथे। एती दादी ह सब्जी मन ला समेटत हे, माँ लहसुन प्याज छीलत हवे। तो चलो वीडियो में बने रहो, मिलथन आप मन ला आगे। थोड़ा सा मोर मोबाइल ला भी चार्ज में लगाना है, काबर कि तो मैं थोड़ा मोबाइल ला खवाए पियाए के बाद मिलथों। अब बच्चू हमर खेलत हे, काबर कि है ये देखो, पूरा ओढ़ाए रबे, तेला पूरा फेंक देथे ह। अभी जस्ट ओढ़ा गे हूँ। एला ऐसे कर दे बेटू, एकर नाक तो पा जाथे नहीं ते। तो चलो, मिलथन अब आप मन ला थोड़ा देर बाद, मोबाइल चार्ज करे के बाद, ठीक है। ये चार्जर, बाय। देखो संगवारी हो, कौन आ गे? बच्चू के पप्पा हे का? आई, जल्दी आ गे। आ जल्दी। आज जल्दी आ। ठीक, गुड, गुड, गुड। बोले रहे हो ना, जल्दी आवे। एती दादी हा झूला झुलावत हे, बेटू ला गाना सुना सुना, तो देखो कैसे सो गए होते। एदे आगे मैं करा आटा साने हो, दिखात हो आप मन ला। ए तो पा हे आटा ह झिल्ली में, ए दे। अभी एकर बनही रोटी। कुछ बोल दे, कुछ बोल दे, कुछ बोल दे। ते कुछ भी। नया साल के दूसरा दिन कैसे लागिस? संगवारी हो, अभी कुछ इनाम देने वाला है मोला, है ना? कुछ देबे का जी, वैसे लगिस मोला भाई, ते जेब ला करत हस, ते काय निकालत हवे। संगवारी हो, देखो, 1 तारीख नहीं होए है। हाँ। एकर खर्चा ओह, जल्दी दे, जल्दी। देख ना जी, संगवारी हो, देखो, नया साल के, नया साल के, ये पुराना साल के का जी? काही साल के? नया साल के। संगवारी हो, देख सकते हो, नया साल के है ना, कैसे लागा? कैसे लागी? पहला दिन, दूसरा दिन में पैसा मांगा था। अच्छा लगा संगवारी हो, बढ़िया लगा। बहुत अच्छा लगा फिर नया साल के संगवारी हो। तो अब एक खर्चा, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, आठ। हाँ, तो इतना काफी है अभी ना। डिस्काउंट, डिस्काउंट काबर कर देती? मैं इतना बोले रहा हूँ। हाँ, इतना मिल गया ना, इतना काफी है तेरे लिए, ठीक है अभी। डिस्काउंट है, डिस्काउंट। तेरा महीना भर ऐसे ही चलते रहता है यार। संगवारी हो, ये डिस्काउंट करके दे, इतनी है, मैं इतना बोले रहा। ठीक है, डिस्काउंट है, अभी पूरा करेला। जितना मिल रहा ना, उतना में खुश रह, समझ रही है? कोई बात नहीं, चलो, खुश हो, जय लक्ष्मी माता। अउ आबे हे काली तो। वाह, मस्त लागिस हे मरु, बहुत अच्छा लागिस हे। त फिर चलो मैं रोटी बेलथों, एकर गोठ बात में नहीं रहा अउ ब्लॉग में अपन बने रहा। ये दे है ना, मोबाइल ला भुला के आगे पर फेर जाही हो अब, है ना? तो चलो, बने रहो वीडियो में। भात खाबे कि रोटी? जो भी मिला, गरम रहना चाहिए बस। काबर कि रोटी भी बहुत सारा बनत ना, आज के पूछा तो। काबर कि दिन भर के खाए नहीं वाला, तो रहा लगा मन। दोपहर में नहीं खाए? का साग बन रही दोपहर में? गोभी, आलू, गोभी। आई, बरी आलू गोभी बने रहिस हे संगवारी, अउ वो भी ज्यादा कोती बनात हे बस स्पेशल। वो फेवरेट गोभी। संगवारी हो, एती माँ ह खाना बनात हे। हैं? संगवारी हो, एदे बेटू ह रोए लग गे, त दादी पाए हवय। अउ ये गोदी में कैसे चुप हे, देखो। वहाँ दो का जीभ निकले, देखो, वो दो, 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 दो। क्या चीज का स्वाद ले रहा है बच्चू? स्वाद लेवत हस? बद कर रहा है दादी को। ये देखो इसको, देखो, देखो, क्यों परेशान कर रहा है? वाह, वाह, वाह। देखो संगवारी ओकर तेरे नाम ला। तेरे नाम बन गया है। ये दे, ये दे। चला। संगवारी हो, त अभी रात के, के बज गे? 10:30 बज चुके हे। तो मोर आज की वीडियो यहीं तक हे। तो बच्चू हमर परेशान करत हे, बोल सुलाना है। तो मिलथन कल एक अच्छा से नया ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे संगवारी हो। कैसे रो रहा है देखो ये। नहीं करे मुझे। कैसे? हाँ।